बेदरदा देखी राधिका जी जवाब देता रही बेदरदा अरे दर्द दिल बा उहे नु दी दवाई हो बेदरदा उहे नु दी दवाई हो बेदरदा दर्द दिल बा उहे नु दी दवाई हो बेदरदा दर्द दिल बा उहे नु दी दवाई कहतारी हो बिरह औरी प्रेम के गठरी जीवन भरी ढोई ठठरी बिरह औरी प्रेम के गठरी जीवन भर ढोई ठठरी अरे गई तेरी बिन मरब ठिठुरी नहीं ओढ़ब रजाई हो गई बिन मरब ठिठुरी नहीं ओढ़ब रजाई हो बेदरदा दर्द देले बा उहे नु दी दवाई हो बेदरदा दर्द देले बा उहे नु दी दवाई हो कहतारी हो जितेंद्र लाइन होटल लिधिकी रोड बहुत बहुत आशीर्वाद राधिका जी जवाब दे तरीके सुनिए उधो बाबा जीवन भर हम मानत नहीं तू ना है लेकिन उनका याद में जीवन भर दुख हम सह अरे केहू से कुछ ना कहो जोगिनिया अरे हम बन जाई यही में भलाई हो जोगिनिया हम बन जाई यही में भलाई हो जोगिनिया हम बन जाई यही में भलाई हो जोगिनिया हम बन जाई यही में भलाई परल जब प्रेम में बाधा उधो जी से कहे राधा क्या कहे परल जब प्रेम में बाधा उधो जी से कहे राधा क्या कहे कि तन के अरे तन के अनभइल दुश्मन महुरवे बामलाई हो तन के अनभइल दुश्मन महुरवे बामलाई हो कि तन के अनभइल दुश्मन महुरवे बामलाई हो कि तन के अनभइल दुश्मन महुरवे बामलाई हो और बाकी हम जाते जाते कहो किया हो कृष्ण मुरारी किया हो कृष्ण मुरारी अरे अब की के बारी बहारी आहो कृष्ण मुरारी अब की के बारी बहारी आहो अब की के बारी भक्त सुना बेरी तो निको न कोइला तेरी भक्त सुना बेरी तो निको न कोइला तेरी भक्त सुना बेरी तो निको न कोइला तेरी तू ही कन्हैया जी हो हां जी आहो कृष्ण मुरारी
मड़ई से बना दिहल अचारी आहो कृष्ण मुरारी मड़ई से बना दिहल अचारी आहो कृष्ण मुरारी मड़ई से बना दिहल अचारी आहो कृष्ण मुरारी मड़ई से बना दिहल अचारी। कन्हैया राय जी आशीर्वाद दिले बनी कैमूर जिला से पैक्स अध्यक्ष मैया द्रौपदी के बेरी तनिको न कइला देरी मैया द्रौपदी के बेरी तनिको न कइला देरी मैया द्रौपदी के बेरी तनिको न कइला देरी मैया द्रौपदी के बेरी तनिको न कइला देरी। ए गुडू भैया कि मैया द्रौपदी के बेरी अरे तनिको न कइला देरी किया हो कृष्ण मुरारी हाली से बढ़ाई दिहल साड़ी आहो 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 कृष्ण मुरारी हाली से बढ़ाई दिहल साड़ी। एक बार बोली कृष्ण भगवान की आई भी की तिवारी जी अभी सोहर गावे के बाबा की तनी देरी के